बस्तर पुलिस ह अपराधी मन ल पकड़े बर चलावत हवे विशेष अभियान। 4.5 लाख के गांजा समेत चार झन आरोपी मन ल करे हवे गिरफ्तार। 15 अगस्त के पहिली प्रदेश के नक्सल प्रभावित क्षेत्र म सुरक्षा ल देखत पुलिस अधीक्षक जितेंद्र सिंह मीणा के नेतृत्व म एक विशेष प्रकार के अभियान चलाए जात हे, जेमा आपराधिक तत्व मन ल गिरफ्तार करके थाना में बंद करे जात हे। यही कड़ी म काली किरंदुल एक्सप्रेस ले उतरने वाला चार लड़का मन ल संदेह के आधार में गिरफ्तार करे गिस। एमन के बारे में मुखबिर ले पहिली ले सूचना मिल गे रहिस हे कि एमन मन कोनो दूसर राज्य के हवंय अउ बस्तर म नशीला पदार्थ बेचे के कोशिश करत हें। पुलिस ह पूछताछ के दौरान ये आरोपी मन के बैग से 22 पैकेट में भरे हुए नशीला पदार्थ जब्त करिस, जउन गांजा ह करीब 41 किलो बताए गे हे। एखर कीमत 4.5 लाख रुपए आंके गे हे। उहें, एमन के बैग में करीबन 10,000 रुपए नकदी, चार आधार कार्ड अउ अलग-अलग कंपनी के मोबाइल फोन समेत करीब 30,000 रुपए के सामान घलो रिहिस हे। पुलिस ह ए जम्मो सामान ला जब्त करके आरोपी मन ला अदालत में पेश करके जेल भेज दे हे। पुलिस अधीक्षक जितेंद्र मीणा ह बतइन कि 15 अगस्त के बाद घलो ये अभियान ह जारी रही, जेखर ले नक्सल प्रभावित क्षेत्र म कोनो भी किस्म के आपराधिक घटना ला रोके जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।